मधु, सुन तो। हाँ दीदी। एमे हरा चूड़ी हे, दोनों झन बर जमा दे, अउ तहू अभी पहिन अउ मोला भी दे। दीदी, पर मैं तो अभीच पहिने हंव, बाद में नइ पहिन सकूं का दीदी? अभी पहिनना जरूरी हे का? हाँ मधु, जरूरी हे। सावन में तो सुहागन ला हरा रंग के चूड़ी, हरा रंग के लुगरा पहिनना ही चाहिए। काबर दीदी? काबर कि माने जाथे कि सावन महीना भगवान शिव जी ला समर्पित होथे अउ भगवान शिव जी ला हरा भरा प्रकृति बेहद पसंद हे। एखर सेती सावन महीना में तो हरा रंग के कपड़ा पहिनना ही चाहिए अउ सुहागन मन ला तो हरा रंग के उपयोग अपन श्रृंगार में करना ही चाहिए अउ पूरा श्रृंगार करके भगवान शिव जी के आराधना करना चाहिए। हरा रंग ह तो प्रेम, खुशहाली, सुख, सौभाग्यशाली के प्रतीक हे। मोला बहुत अच्छा लगिस दीदी, सावन महीना के बारे में अतेक सुग्घर बात जान के। अब देख ना दीदी, सावन महीना में पानी गिरे के कारण कतेक सुग्घर हरियाली रथे, पूरा वातावरण सकारात्मक ऊर्जा से खिल जाथे दीदी। हाँ मधु। दीदी, दे चूड़ी।